अस्सलाम वालेकुम। पिछले लेसन में हमने एक्टिव वॉइस और पैसिव वॉइस को बनाना सीखा था और ये देखा था कि एक्टिव और पैसिव वॉइस जो है वो क्या होते हैं और रेफरेंस क्या था आपका प्रेजेंट कंटिन्यूअस टेंस का। आज हम अपनी एक्सरसाइज जो है वो देखेंगे अपनी बुक में से। ये हमारी एक्सरसाइज है प्रेजेंट कंटिन्यूअस टेंस पैसिव वॉइस में, और ये आपके सिंपल सेंटेंसेस है, कॉम्प्लेक्स सेंटेंसेस नहीं है। यानी इसमें आपका जो सब्जेक्ट है वो ना भी मौजूद होगा तो उससे कोई फ़र्क नहीं पड़ता, सब्जेक्ट आपका जो है वो नहीं मौजूद है यहाँ पे। तो आपने क्या वो फॉर्मूला वही वाला जो है वो इस्तेमाल रखना है कि आपका ऑब्जेक्ट है पहले लेटर्स हैं, जैसे इज आर बीइंग का इस्तेमाल मस्ट होना है, और थर्ड फॉर्म ऑफ वर्ब जो है वो मस्ट लगना है। उसके बाद सब्जेक्ट और बाय बाय इसके बाद लगता है और सब्जेक्ट लगता है अगर मौजूद हो तो। तो हम अब सिंपल सेंटेंसेस जो हैं वो पॉजिटिव कहना चाहिए, अफर्मेटिव पॉजिटिव सेंटेंसेस पैसिव वॉइस के देखते हैं प्रेजेंट कंटिन्यूअस टेंस के। फर्स्ट एग्जांपल, खतूत डाक में डाले जा रहे हैं, लेटर्स आर बीइंग पोस्टेड, पतंगे उड़ाई जा रही हैं, काइट्स आर बीइंग फ्लोन, गोश्त का कीमा बनाया जा रहा है, मीट इज बीइंग मिंस्ड। बीइंग मैंने जैसे पहले बताया इज आर का इस्तेमाल है, आपका ऑब्जेक्ट पहले आ गया है, थर्ड फॉर्म ऑफ वर्ब आपका हर जगह लगाया गया है। कई किस्म के खाने तैयार किए जा रहे हैं, मेनी काइंड्स ऑफ डिशेस आर बीइंग प्रिपेयर्ड, गवाहों के बयान लिए जा रहे हैं, द स्टेटमेंट्स ऑफ विटनेसेस आर बीइंग रिकॉर्डेड। इस मुकदमे का फैसला सुनाया जा रहा है, द जजमेंट ऑफ दिस केस इज बीइंग अनाउंस्ड। बावले कुत्तों को हलाक किया जा रहा है, मैड डॉग्स आर बीइंग किल्ड। बैलों को हल में जोता जा रहा है, ऑक्सन आर बीइंग योक्ड टू द प्लाव। सब्जियां ऊंट गाड़ी पर लादी जा रही हैं, वेजिटेबल्स आर बीइंग लोडेड इन द कैमल कार्ट। हादसे की कहानी बयान की जा रही है, द स्टोरी ऑफ द एक्सीडेंट इज बीइंग टोल्ड। बशीर की दरख्वास्त नामंजूर की जा रही है, बशीर्स एप्लीकेशन इज बीइंग रिजेक्टेड। मुझे पिस्तौल का लाइसेंस दिया जा रहा है, आई एम बीइंग ग्रांटेड अ पिस्टल लाइसेंस। उसको बुरे अमाल की सजा दी जा रही है, ही इज बीइंग पनिश्ड फॉर हिज मिसडीड्स। एक अच्छी किताब, हमने पहले भी कहा कि ये ही को हिज में जो है वो चेंज करना है, और इसी तरीके से अगर कोई और भी आपका प्रोनाउन इस्तेमाल होता है तो वो सेकंड किस्म के प्रोनाउन में जो है वो चेंज हो जाता है, ही को हिज में, शी को हर में, और दे को दम में, इस तरह से जो है वो आपने चेंज करना है। एक अच्छी किताब जल्द शाया की जा रही है, अ गुड बुक इज बीइंग पब्लिश्ड सून। आपकी दरख्वास्त पर गौर किया जा रहा है, योर एप्लीकेशन इज बीइंग कंसिडर्ड। फिर ट्रांसलेट करते हुए जैसे मैंने पहले भी बताया कि यूज ऑफ इज, एम, आर, जो कि बीइंग के बाद, बीइंग के साथ जो है वो लगेगा, बीइंग उसके बाद आएगा, और थर्ड फॉर्म ऑफ वर्ब आपका जैसे आपने देखा ईडी, हर एक के साथ पनिश्ड, ग्रांटेड, रिजेक्टेड, टोल्ड, लोडेड, योक्ड, किल्ड, अनाउंस्ड, रिकॉर्डेड, ये सारे आपके थर्ड फॉर्म ऑफ वर्ब जो है वो वहां पे आएगा। अब हम नीचे एक्सरसाइज की तरफ जाते हैं, हमने अपनी एक्सरसाइज देखनी है। कोशिश करें कि इस एक्सरसाइज को जो है वो साथ साथ जो है वो करें, और मुश्किल अल्फाज जो है वो आपके जो है वो दिए गए हैं नीचे एक्सरसाइज में, तो ये आपके लिए मुश्किल नहीं फिर होनी चाहिए, और इसको आप कोशिश करें कि कर लें। हम इसको एक दफ़ा फिर से देख लेते हैं। आपने वही तरीका इस्तेमाल करना है कि ऑब्जेक्ट आपका पहले आएगा, सिंपल ही है, इसमें सब्जेक्ट्स का जिक्र कम है। फिर आपने उसके बाद उसमें आपने लगाना है, बीइंग लगाना है, थर्ड फॉर्म ऑफ वर्ब लगानी है, तो उसके बाद आपका जो है वो सेंटेंस बन जाएगा। कपड़ा हाथ, हाथ खड़ी, हाथ खड़ी यानी जो हाथ से कपड़ा बुनते हैं, हैंडलूम।
کپڑا ہاتھ کھڈی پر بنا جا رہا ہے. The cloth is being weaved on the handloom. Weave اس کا لفظ ہے weave. یہ آپ اس کا پڑھا ہوا ہے ہم نے پہلے بھی. weave WEAVE weave. کپڑا گرم کپڑے کو رفو کیا جا رہا ہے. رفو کرنے کو کہتے ہیں ڈان کرنا. ڈان ٹو ڈان کہہ لیں. So the warm clothes are being darned. Are being darned. کپڑے زیادہ ہیں. Are being darned. اس بازار میں چیزیں مہنگی بک رہی ہیں. اس بازار میں چیزیں things are being sold expensive in this بازار. اور things are sold expensively in this بازار. وہاں غیر ملکی اشیاء دھڑا دھڑ بک رہی ہیں. غیر ملکی اشیاء کیا ہوتی ہیں؟ فورن گڈس. دھڑا دھڑ بکنا لائک ہاٹ کیکس. تو وہاں کہاں پہ؟ وہاں پہ. دیر. تو یہ دیر بعد میں بھی لگ سکتا ہے، پہلے بھی لگ سکتا ہے. فورن things are being sold like hotcakes there, or there foreign goods are being sold like hotcakes. اس شہر میں 2 نئے بینک کھولے جا رہے ہیں. 2 new banks are being opened in this city. اجنبی آدمی کو دھوکہ دیا جا رہا ہے. The اجنبی آدمی کیا اس کا اسٹرینجر. دا اسٹرینجر مین اور دا اسٹرینجر بھی کہہ سکتے ہیں. از بینگ چیٹڈ. دھوکہ دیا جانا، اس کو چیٹ کیا جا رہا ہے. طالب علموں کو ایک مفید فلم دکھائی جا رہی ہے. مفید از یوزفل. نیچے دیے گئے ہیں یہ لفظ آپ کے. دا اسٹوڈنٹس آر بینگ شون a very useful film, or not very useful, sorry, a useful film. بہت زیادہ نہیں لکھا ہوا، مفید فلم ہے. کھیتوں کو ہموار کیا جا رہا ہے. The fields are being leveled. leveled. level آپ کا جو ہے یہ آپ کا verb ہے، اس لیے leveled ہو جائے گا. پلوں کی مرمت کی جا رہی ہے. The bridges are being مرمت کرنے کو کہتے ہیں ٹھیک کرنا اس کو. They are being repaired. The bridges are being repaired. Are being BEING جو لفظ آپ نے یاد رکھنا ہے. بسوں کی تعداد میں اضافہ کیا جا رہا ہے. The number of buses are being increased. Number of buses تعداد ہے نا. پاکستان کے نئے نقشے تیار کیے جا رہے ہیں. New maps of Pakistan are being prepared. رضیہ کو اعلیٰ تعلیم کے لیے بیرون ملک بھیجا جا رہا ہے. بیرون ملک abroad. رضیہ is being sent abroad for higher studies. نئی جماعتوں کے لیے نئی کتابیں خریدی جا رہی ہیں. New books are being bought for new classes. New books are being bought for new classes. یہاں کپڑے رنگے جا رہے ہیں. Clothes are being dyed here. انگریزی میں خبریں نشر کی جا رہی ہیں. The news are being broadcast in English. اب براڈ کاسٹ کی جو تھرڈ فارم ہے وہ بھی براڈ کاسٹ ہی ہوتا ہے. being broadcast in English. مجھے میرا وعدہ یاد دلایا جا رہا ہے. I am being reminded of my promise. Being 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 reminded of my promise. تو یہ مجھے پتا ہے یہ تھوڑے مشکل ہے، لیکن اگر آپ پریکٹس کریں گے تو آپ کو آہستہ آہستہ جو ہے یہ آ جائے گی. فارمولا آپ نے جو ہے وہی یاد رکھنا ہے. جیسے میں نے پہلے بتایا از ایم آر کا استعمال، بینگ کا استعمال، اور اس کے بعد تھرڈ فارم آف ورب جو ہے وہ آپ نے لگانی ہے. اور اگر لفظ مشکل ہے تو ان کو ڈکشنری سے دیکھ لیں، یا یہاں پہ نیچے اگر آپ کے دیے گئے ہیں تو وہاں سے دیکھ لیں. اور آہستہ آہستہ سے آپ جب پریکٹس کریں گے تو آپ کو یہ مشکل نہیں لگے گا. اور دوسرا آج ایک اور کام کریں کہ اپنے ارد گرد جو ہے وہ دیکھیں کہ کون سا آپ کا، یعنی اس وقت آپ کیا لکھ رہے ہیں. طالب علم
لیکچر کو سن رہے ہیں، تو طالب علم لیکچر کو سن رہے ہیں، اس طرح کے سینٹینسز کو پیسو فارم میں جو ہے وہ یوز کریں، اور اس کے بعد جو ہے وہ ان کو جو ہے وہ چینج کر کے پیسو فارم میں، تو اس کے بعد ان کی ٹرانسلیشن کی کوشش کریں تاکہ پریکٹس آپ کی جو ہے وہ ہو جائے۔ تو یہ پریکٹس ہے آپ کی، پریکٹس سے آپ کا جو ہے وہ آپ کو یہ زیادہ سمجھ آتی جائے گی۔ تو آج کے لیے اللہ حافظ۔